हालेलुया हालेलुया. अर्घा तुका बापा, अर्घा तुका जेजू, अर्घा तुका पवित्र आत्म्या. हालेलुया हालेलुया. माग्या आमच्या सगळ्या गरजा खातीर, आमच्या समस्या खातीर, आमच्या कश्टा खातीर माग्या. कित्याक तो आमचो दयाळ मोगाळ विस्वासी देव आमच्या सांगात आसा. इजाया प्रवाद्या पुस्तकांत 22:4-17 आमकां म्हणटा. आयजाया चॅप्टर 54:17 म्हणटा की तुझ्या विरुद्ध वापरून केलेली खंयचीच हातयारां आज सफळ जावची ना. तुझ्या विरुद्ध वापरून केलेली खंयचीच हातयारां आज सफळ जावची ना. म्हज्या मोगाचे न्हू, आज त्या जेजूक आमी स्वागत करता आसतना आपुरबायेचे विस्वासाचे आज आमकां भावार्थान घट करचे एक उतार म्हणटा की तुझ्या विरुद्ध वापरून केलेली खंयचीच हातयारां ती ह्या वर्सा, ह्या म्हयन्यान, ह्या दिसांनी सफळ जावची ना. कित्याक म्हळ्यार तुजो समी, तुजो सडवंदार, तुजो जीवदातर तुज्या मदें येवन आसा. दोनी हात आमचे वयर पारया. दोनी हात. कोणें कितेंय सांगलां, आमच्या मतीं कितें पुरो आसा जावं फुडें सगळे समेचे आतां समर्पण दिया म्हणा. आज जावं फुडें तुज्या मदीं जायत इराराय बेजाराय असकत काय आसा. तर जेजूक स्वागत कर, स्तुती कर आणि स्वागत कर. हालेलुया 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 हालेलुया. We worship and praise you. दोन्ही हात वयर बार जेजू स्वागत करूया. उंड्याच्या रूपार जेजू आमच्या मध्ये येऊन आसा. रायसो राय, धन्यसो धनी, आमचो जीवदातर, आमचो सोमी, आमचो सडवंदार, आमचो आधार. प्रत्येक तरां तिसरो दीस रितेरेसो कुटुंबाक आज हर एक कुटुंबाक आशीर्वादी जाल्ले जावं दी. हांव तुमच्या कुटुंबाचो देव जातलो. हांव तुमच्या कुटुंबाक आशीर्वादीत करतलो. दोन्ही हात वयर बारून जेजू स्वागत करूया. जेजू स्वागत करूया. हालेलुया हालेलुया हालेलुया. प्रेज द लॉर्ड. थँक यू लॉर्ड. प्रेज द लॉर्ड. थँक यू लॉर्ड. हालेलुया हालेलुया हालेलुया. दोन्ही सगळे तांडूक तयार म्हणया. हालेलुया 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 हालेलुया. पदवी जेजू, पदवी जेजू. हालेलुया हालेलुया. महिमा वाकणे स्तुती, महिमा वाकणे स्तुती. हालेलुया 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 हालेलुया. सगळे दोन्ही हात वर स्तुती करूया. वाढतना हालेलुया हालेलुया हालेलुया. वे प्रेज एंड थँक यू ग्लोरी. पदवी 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 महिमा राय सोराय तू जावन आसा जेजू. हालेलुया हालेलुया हालेलुया. जाण एकली ते जेजूक आमी स्वागत करूया. ते जेजूक आमी आराधना करूया. ताका आमी वाकणे आनी सगळे काळजांतल्यान म्हणया आमी आराधन. स्वादीक सक्रामेंता, आराधन आराधन स्वादीक सक्रामेंता, आराधन आराधन स्वादीक सक्रामेंता. दोन्ही हात वयर बारा. गळ्या आमच्या दांप्या सगळे काळजांतल्यान म्हणया आराधन स्वादीक सक्रामेंता, आराधन काळजांतल्यान म्हणया आराधन. श्रीप्त जेजू आराधन करा. ताका स्तुती करया. त्या वाकण्या दिनवासिया खालत्या काळजान करतांव तुका नमन, करतांव तुका नमन, करतांव तुका नमन. भक्ती मोना खालत्या काळजान करतांव तुका नमन, करतांव तुका नमन, करतांव तुका नमन. आराधन सगळे काळजांतल्यान म्हणया आराधन स्वादीक सक्रामेंता. श्रेष्ठ आराधन करा. आराधन सगळे तांडूक तर वडातल्यान म्हणा आराधन स्वादीक सक्रामेंता. आराधन सगळे मिळून आराधन आराधन स्वादीक सक्रामेंता.
Sacramenta. Aradan. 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 Swadi Sacramenta. Swadi Sacramenta. Aradan. Aradan. Swadi Sacramenta. Eucharistantल्या जेजू लागी आमचे दिश्ट कांसोव्या. Psalm chapter 79 verse 13 म्हणटा, कीर्तन 79 वळी 13 म्हणटागी, आमी तुजी परजा तू सरयता तो शड्यो, सासनाक तुका अर्घ दितल्या, युगा युगा पर्यंत तुजी आमी स्तुती करतल्या, तुजी आमी स्तुती करतल्या. मोगाचेर हार बार घेवन कष्ट बेजाराय अडकळ्यो उणेपण घेवन ह्या सुवातेर आमी हजर जाल्या. कीर्तनांत 82 वळी 14 म्हणटा की आमकां दळभराच्या सर्वेस्परा आमचेशी परतून ये, सरकार थावन सकला दिश्ट घाल आनी पळय हे दाखवालेची जतन घे. परतून कीर्तन 80 verse 3 म्हणटा, कीर्तन 82 वळी 3 म्हणटा की देवा आमकां परतून वयर काड, तुज्या मुखामळाचो परजळ आमचेर फांको दी आनी आमकां सडवण मेळटली. दोनी हात आमचे वयर बारया. म्हज्या फाटल्या वडा तळ्यान म्हणा, तुमी सगळे वडा तळ्यान म्हणा, देवा आमकां परतून वयर काड. वडा तळ्यान देवा आमकां परतून वयर काड. आमकां जिविताच्या कश्टांतावन दुखीतावन खतीतावन वयर येचें जाल्यार तोंड उक्ते करून वडा तळ्यान देवाचें उतर म्हणया, देवा आमकां परतून वयर काड. देवा आमकां परतून वयर काड. तुज्या मुखामळाचो परजळ, तुज्या मुखामळाचो परजळ, तुज्या मुखामळाचो परजळ, तुज्या मुखामळाचो परजळ आमचेर फांको दी, आमचेर फांको दी, आमचेर फांको दी, आमचेर फांको दी आनी आमकां सडवण मेळटली. वडा तळ्यान आनी आमकां सडवण मेळटली, आनी आमकां सडवण मेळटली. सगळे आमची जबाब आनी आमकां सडवण मेळटली. सर कश्ट अनवरतावन आनी आमकां सडवण मेळटली. इराराय बेजार येतावन आनी आमकां सडवण मेळटली. सर पिडेतावन आनी आमकां सडवण मेळटली. सर अनवरतावन आनी आमकां सडवण सर विघ्नातावन आनी आमकां सडवण हर एक समस्येतावन आनी आमकां सडवण हर एक कश्टातावन आनी आमकां सडवण मेळटली. आनी आमकां सडवण मेळटली. आनी आमकां सडवण मेळटली. आनी आमकां सडवण मेळटली. आनी आमकां सडवण हालेलुया, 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 हालेलुया. हालेलुया. दळभराच्या देवा, दळभराच्या देवा, दळभराच्या देवा दळभराच्या देवा आमकां परतून वयर काड. आमकां परतून वयर काड. सगळे वडा म्हणा, दळभराच्या देवा दळभराच्या देवा खंयचे समस्या आसा तुज्या हातान वयर बाऱ्या वळा, त्याचें आराधन करता आसतना जाण एकले म्हणया, प्रत्येक तोंड उक्ते करून त्या दळभराच्या देवा उलो मारता आसतना ताज्या पुता जेजू क्रिस्ता द्वारी आमकां सुटका सडवण गांवची भिरांत आमकां सण वेतली. देवसर अधिकार ना जाग्याचेर, बिजनेसाचेर, कामाचेर, कुडीचेर, घराण्याचेर देवसरा अधिकार ना. कितल्या घराबे आज कश्ट ते आसा, कितल्या कुटुंबात झगडे, दुबाव, हिराराय, बेजाराय, अस्कत काय, हाडल्ले पैसे नांत जाता, जावफरो दिसपडतो ग्रास तांचे हातार मेळ्ळे पैसे म्हयन्याच्या अखेर पर्यंत तो म्हयनो काडूंक जायना. हे सगळ्या समस्येत जेजू सुटका आनी सडवण लाभदी म्हणून दोनी हात वयर बार म्हणया. दळभराच्या सर्वेस्परा, दळभराच्या सर्वेस्परा, दळभराच्या देवा दळभराच्या आमकां देवा परतून वयर काड. आमकां परतून वयर काड. दळभराच्या देवा दळभराच्या आमकां देवा परतून वयर काड. आमकां परतून वयर काड. दळभराच्या देवा दळभराच्या देवा आमकां परतून वयर काड. आमकां परतून वयर काड. दळभराच्या देवा दळभराच्या आमकां देवा परतून वयर काड. आमकां परतून वयर दळभराच्या काड. देवा दळभराच्या आमकां देवा परतून वयर काड. आमकां परतून वयर तुज्या काड. मुखामळाचो परजळ तुज्या मुखामळाचो आमचेर परजळ फांको दे. आमचेर फांको तुज्या दे. मुखामळाचो परजळ तुज्या मुखामळाचो आमचेर परजळ फांको दे. आमचेर फांको तुज्या दे. मुखामळाचो परजळ तुज्या मुखामळाचो आमचेर परजळ फांको दे. आमचेर फांको दे. हालेलुया. हालेलुया. आनी आमकां सडवण मेळटली. आनी आमकां सडवण आनी आमकां मेळटली. सडवण मेळटली. आनी आमकां सडवण मेळटली. हालेलुया, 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 हालेलुया. हालेलुया. Psalm 118 verse 7.
सर्वेस्पर म्हज्या पक्षाक आसा सर्वेस्पर सर्वेस्पर म्हज्या पक्षाक आसा सर्वेस्पर तो म्हजो आधार तो म्हजो आधार म्हज्या दुस्मनाचेर हांव जैत व्हरतलो म्हज्या दुस्मनाचेर हांव जैत व्हरतलो म्हज्या दुस्मनाचेर हांव जैत व्हरतलो गुडायता सर्वेस्परा हांव तुका उलो मारता गुडायता सर्वेस्परा हांव तुका उलो मारता हालेलुया जायत्याला काम ना विजाची समस्या आसा ह्या वेळा म्हाका प्रत्येक तना आमी कुटाम जावन हॉला भितर एवकरिस्ताच्या मुखार जेजूच्या मुखार आमी हजार जावन मागता आसतना तो जेजू आमच्या मागणी आयकता कित्याक म्हणला ताणेंच म्हणला जो आपण शिप व्हरता अविस्वास चवदा वळी चवदा जेजून म्हणला म्हजेर जे कितें माग ते तुका मेळटलें मातये प्रमाणे शिप व्हरता अविस्वास 7 वळी 7 म्हणटा तुमी आज मागूंक जाय ते हांव सगळें तुमकां दितलो परंतु जरम्या प्रवाद्या पुस्तकांत अविस्वास 3:30-3 वळी 3 म्हणटा की आज तुमी जण एकले म्हाका उलो मारशात जाल्यार तुमचे तोंड उक्ते करून तुमी उलो मारशात जाल्यार आज तुमकां गुप्ती संगती कळीत करतलो लिपोवन दवरलेली संपत्ती आज हांव तुमकां दितलो लिपोवन दवरलेली संपत्ती आज हांव तुमकां दितलो ती खंयची संपत्ती जावन आसा द्वितीनियमांत अविस्वर 28 वळी 8 म्हणटा की पयली संपत्ती जावन आसा पयली ग्रेस काय जावन आसा तू हाता घाल्या सर कामाचेर देव आशीर्वादीत करतलो फर्स्ट पॉइंट सगळं तू हाता घाल्या कितें काम आसा देव आशीर्वादीत करतलो दुसरें जावन आसा जॉन चॅप्टर 16 वर्स 13 सतासो पवित्र आत्म्याक तुमचे धरतलो आनी पवित्र आत्म्यान तुमी भरतल्यात तिसरे संपत्ती जावन आसा जेरेमिया चॅप्टर 29 वर्स 11 तुमचो सगळो फुडार तो आशीर्वादीत करतलो आनी बेसवानी भरतलो चौथी संपत्ती जावन आसा एक्सोडस चॅप्टर 14 वर्स 14 तो तुमचे झुजतलो तुमी शांत रावंक जाय आज झुजची गरज ना कित्याक सर्गीचो बाप जेजू क्रिस्ता मार्फत तुमकां सुटका आनी सडवण लाभयतलो पांचवी संपत्ती जावन आसा प्रत्येक तना तो तुमच्या मदें रावन तुमकां जैत दितलो जफानिया 3:17 एकलोचो बिझनेस जांफरो सगळो फ्लॉप जाला जांफरो नवे बिझनेस हात घालता आसय मुखार वयची वाट मेळना आनी टेंशन घेवन केदळा कित्याक तुका चेस्ट पेन आसा हडत्यान दूख आसा आज ते सगळे हार पार जेजूच्या हातान समर्पण दी तुजे समस्या जेजूच्या हातान समर्पण दी सगळे तुजे उण्यापण समेच्या हातान समर्पण दी आज सगळे आज तुमकां जाणेक आशीर्वाद करू जेजू ह्या उंड्याचेर आमच्या मदीं हजर जाला परतून दोनी हात आमच्या वयर उबारया आमच्या मोगाचेर दोळे आमचे दांपया एक घडी ते जेजूचेर ते जेजूक आमच्या काळजांत आपया आमच्या जिवितान आपया आज म्हणटा की लिपोवन दवरलेली संपत्ती आज हांव तुका दितलो परतून तेच गायन म्हणया आमी ते जेजूक सांगया आराधन म्हणून काळज सावन आराधन करून ते जेजूक सांगया वळा तर स्तुती करा तर वाकणया दिनवास दोळे आमचे दांपया काळज वडा तळान म्हणा आराधन करता करता आसतना जे कितें तुवें जिवितान आयला ते सगळे तुका सण वेतले वळा सण वेतले वळा सगळे सांगता म्हणया वळा आराधन स्वादी सक्रमेंता आराधन सगळे सांगता म्हणा आराधन स्वादी सक्रमेंता आराधन स्वादी सक्रमेंता आराधन सगळे सांगता म्हणा वडतळा आराधन स्वादी सक्रमेंता आराधन स्वादी सक्रमेंता स्वादी सक्रमेंता हालेलुया हालेलुया आराधन तुका जेजू महिमा वाकणी बदली तुका जेजू धन्यवाद लिपोवन दवरलेले संपत्ती दिता म्हटले सांगलाय जेजू आराधन तुका जेजू महिमा पृथ्वी स्तुती जेजू बदली जेजू हालेलुया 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 हालेलुया
आराधन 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 हालेलुया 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 जाणेकल्या उभा रावया जाणेकल्या उभा रावया भायर रस्ते जाता जाल्यार भितर येवन ट्राय करा थोडोच वेळ 7-10 आमी हांगा आराधना मुक्षीतल्या सगळ्या गरजेवंत मागया तुमची गरजो तुमचे उण्यापण तुमची अस्कत काय तुमची कुटुंबां तुजो घोव बायल सांगात उबे रावा भुरग्यांक सांगात घ्या म्हज्या मगाच्या न्हू आमचे समस्ये इतले वर्ते आसा की कोणेक पुटी ह्या समस्येतल्यान आमकां सुटका लाभयता म्हणून आमी आशेन जावं फुरो म्हज्या मगाच्या न्हू केदळा तूं येवकरिस्ताच्या मुखार येताय केदळा त्या जेजूच्या मुखार येताय केदळा बावरतान मागताय एकच मनशाकुळाचे नांव ते प्रत्येक तरान आमकां कळीत आसता प्रमाणेच उतार म्हणटा की धर्मदूताचे कृत्यांत 4:12 म्हणटा सगळ्या मनशाकुळा सुटकेचे सोडवण्याचे एक नाव जो आसा ते जेजूचे जावन आसा त्या नांवान सुटका मेळटा सडवण मेळटा बाचावी मेळटा आशीर्वाद देवन येता खावचणी कंगालपण सगळे पयस वता आज म्हज्या मगाच्यान एक कुटुंब जावन आज कुटुंबा खातीर आज तिसऱ्याच्या रितीन कुटुंबा खातीर मागता आसतना आमच्या कुटुंबाचो धनी आमचो कुटुंबाचो राय आमचो जेजू जावन आसा कित्याक म्हणल्यार जेजूय कुटुंबान जल्म आसलो त्या खातीर जेजू कळीत आसा कुटुंबाचे समस्ये कुटुंबाचे कश्ट जेजू कळीत आसा जेजू मरियमा सांगता वाडलो जुजे सांगता वाडलो त्या जेजू सगळे कुटुंबाचे समस्ये कळीत आसा आज म्हज्या मोगाच्या न्हू आज आमच्या कुटुंबात जेजूक आपोवया जाकेवाच्या घरा जेजू गेल्ल्या वेळा जेजू म्हणालो ह्या कुटुंबाक साल्वासांव लाभला बादशावी लाभला पेद्रूच्या सासूमायच्या घरात जेजू गेल्ल्या वेळा तापान कडकडच्या त्या स्त्रियेक पेद्रूच्या सासूमायक जेजून कंप्लीटली बऱ्यापण लाभयलो आज वर्ते कश्ट हिराराय बेजाराय अस्कत असमदा जांफरो तुमच्या जाग्याची केस आसा जांफरो लॉनावर लॉन आसा जांफरो घरांत झगडी दुबाव भुरगीं उदरगते पावनात थंय स्टक जावन आज अडकळून आसात हिराराय बेजाराय तुमच्या जिवितांत दसून आसा हर एक हे पापसाहेब जाल्यार कुटुंबांत हांव जल्म मारलो हर एक सांत भक्त कुटुंबांत हांव जल्म मारले त्या खातीर आज कुटुंबा खातीर मागता आसतना विंगड जाल्ली कुटुंबां एक जावं दी कुटुंबाचे समस्येत कुटुंबांत सण असो दी जांफरो तुमच्या कुटुंबाक कोणें सांगला देव कितें माट केला म्हणला जांफरो इवन नाड आसा म्हणला जांफरो इवन कितें इवन नेडेची सुवात म्हणला जांफरो सरप त्या जाग्यार वेता म्हणला जांफरो जांफरो कितें कितें तुमकां सांगला जांफरो एकडी दोळे तुमचे दांपा इजाईया प्रवादी पुस्तकांत 22:50-4 वळी 17 म्हणटा की तुझ्या विरुद्ध आज खंयची सकत कोणी वापरलेली वयस जाल्यार ती सुफळ जायना कित्याक ही भूंय रस्तो देव तुझ्या सांगात आसा सर्ग रस्तो देव तुझ्या सांगात आसा आज तो म्हणटा बाये कित्याक भियाते कित्याक भियाते तुजो सोमी तुजो सडवंदा तो जीव दाता तुझ्या सांगात आसा इजाईया प्रवादी आपूर बायन म्हणटा की तुझ्या विरुद्ध कोणें कितेंय करूं चिंतला माट करूं चिंतला जांफरो आनी कितें कर्ण्यो करूंक चिंतला जांफरो तुझ्या घराच्या मुखार लिंब भरता जांफरो कोणेंय म्हणला तुझ्या जाग्यार पूर्ण दवरला म्हणला जांफरो उतार म्हणटा देवाचे तुझ्या विरुद्ध वापरूंक गेलेली खंयची हात्यार ती सुफळ जायना खंयची नाड तुका लागची ना खंयची सकत तुका लागची ना कित्याक तूं त्या देवाचो जिवंत देवाचो भुरगो जावन आसा सर्ग आनी संसार तुजो जागो रचल्या देवाचो भुरगो तूं जावन आसाय अधिकार देवान तुका दिला जोशवाक देव म्हणटा जोशवा तुवें उबारलेली भूंय आशिर्वादीत जातली आशिर्वादीत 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 त्या खातीर तुज्या घराचेर कुटुंबाचेर ती आशिर्वाद आज तां पितीसपणां पातया नाकात कोणेंय सांगूं दी तुज्या पुरता काम ना कोणें कितें केलां म्हणून पुरो तुजो गोपी येता कोणें कितें केलां म्हणून पुरो जांफरो नेड्याची सुवात म्हणल्यार जांफरो तूं सांग म्हज्या जेजूची सुवात ही जावन आसा म्हजी जेजूची सुवात पितीसपणां पातया नाका पितीसपणां मोती व्हरी नाकात कित्याक तुजो जेजू तुज्या मुखार हजर आसा
तुझो जेजू तुझो जेजू तुझो जेजू तुझो जेजू तुझ्या मुखार हजर आसा. एक घडी दोळे थांब. आज त्या काळजाचे काय पेक्षा तर माग. एक घडी तुझे दोळे थांब. जे काळजाचे काय पेक्षा तर माग. तुझ्या कुटुंबात दुबाव आसा की गो बायलामध्ये ताळ पडना की गोवान सांगले बायलेक समजना बायलेक सांगले गोवाक समजना की जायते विंगडपण तुमच्या भितर आसा की तुमचे झगडे शिराप गाळी पडून तुमची भुरगीं त्याच वाटे चलून वेते आसा की एक घडी तुझे दोळे धांव. आज त्या सुम्याक माग. सुम्या लगीत सांग. सुम्या लगीत सांग जेजू हे म्हज्या काळजांत. जेजू हे म्हज्या जिवितांत. जेजू ये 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 जेजू म्हाका सोडय म्हाका सोडय म्हाका सोडय म्हाका सोडय म्हाका सोडय जेजू म्हाका सुटका लाभय म्हाका सुटका लाभय. जेजू ये म्हज्या कुटुंबांत. तुझ्या गावाच्या सगळ्या समस्येची सुक्ती तुझ्या भुरग्याच्या समस्येची सुक्ती आता जेजूक सांग. सगळी तुझी दुकां दळान तुका भायर घाल्या बळा. कोणे तुका अन्याय केला कोणे वायट केला कोणे नांव तुझें पाड केला कोणे तुका आज नाका जाल्यार म्हणला सगळ्यांक जेजूच्या समर्पण दी. काळजांत तूंच म्हणूंक सुरू कर. जेजू आपय तुझ्या काळजांत. जेजू आपय तुझ्या काळजांत. जेजू आपय तुझ्या काळजांत. जेजूक सांग. जेजू आपड जेजू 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 लिव्हिंग वॉटर. जेजू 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 जेजू. तुझे दोन्ही हात दुखते दवऱ्या वळा. देवसराची काळोखाची अंधकाराची वायट सकत रावोंक जायना रावोंक जायना रावोंक जायना रावोंक जायना रावोंक जायना रावोंक जायना रावोंक जायना. योगरिस्ताची दैवी सगळं तुका स्पर्श करते असे वेळा. दैवी पदवी स्पर्श करते असे वेळा. ते काळजात उलो मार तुझ्या जेजू. तुझ्या काळजात उलो मार तुझ्या जेजू त्या वेळा. तुम्ही मात म्हणा मायकर आम्ही कोणी काय म्हणची ना. तुम्ही उलो मारा त्या सुम्याक सोडवान धरा. दोळे दांप आनी उलो मार. तुझ्या काळजात सगळं दुःख तूं भायर घाले वेळा. तुझे झाडाय पयस सुसूं दी. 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 तुझ्या दोळ्यांतल्या दुका गळटा जाल्यार गळोवन दी. कित्याक तुजी फापसाल्ली काळजां जेजू बरें करते आसा. 10 वर्सां जावन 20 वर्सां जावन 8 वर्सां जावन कोणें कितें म्हणलां ती उतरां तुवें जागोवन दवरलाय जागोवन दवरलाय. कोणा लागीं सांगूंक जायना तसली संगती तुवें जागोवन दवरलाय. आज जेजू म्हणटा बाये ते भायर घाल बाबा ते भायर घाल. कित्याक त्या काळजांत हांव येवन रावता. कित्याक तूं देवाचें मंदीर तूं म्हजें मंदीर जावन आसाय. म्हजो आत्मो तुज्या भितर वस्ती करता आसा. आज म्हजो आत्मो तुज्या भितर रावोंक आज तुजे काळीज उक्ते करे बळा. जुवांच्या उगडापणांत आज रिव्हेलेशन चॅप्टर 3 वर्स 20 म्हणटा की तुझ्या काळजाच्या दारार तो उबो आसा. तुझ्या काळजाच्या दारार तो उबो आसा. देवसराक आनी काळोखाच्या पदवेक आनी देवसराच्या पदवेक नाडीच्या पदवेक खंयची सकत तुका धरला अनपरला जाला खंयच्या वायट तूं सांपडले जाला जेजूच्या रक्तांत तुका सुटका आवळा. सुटका सुटका. सगळे आमच्या दोळे धांप्या आवळा. दोळे धांप्या काळजांत म्हणटा रावा जेजू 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 म्हणटा रावा. पिता तुझ्या घरात शांती समाधान प्राप्त जाऊन द्यायचे दिसा सांपडल्या सगळ्या सांगळाचा सुटका मेळो दी. 2 वर्सां जावन 1 वर्सा पासपोर्ट घेवन घेवन भवन आसाय. एकच विजा तुका लागची ना. आज जेजूच्या नांवान ती सांगळ तुटून पडोवन दी. तुटून पडोवन द्या वेळा. दैवी सगळं तुझ्या जिवितांत देवन येवन द्या वेळा. जेजू आपड सुम्या आपड सुम्या आपड सुम्या आपड सुम्या आपड जेजू आपड. देवसराच्या काळोखाच्या सत्तेत खंयच्या बंदखणीत आज बांधला त्या बंदपास सुटका मेळो द्या वेळा. सुटका मेळो दी. सुटका मेळो दी. सुटका मेळो द्या वेळा. जेजू तू हात लाय आपड आपड जेजू सांगा जेजू जेजू म्हणते रावा. जेजू जेजू गुला मारा. तुम्हीच म्हणा मायकरा म्हणचे नाव जेजू गुला मारा. जेजू जेजूचे नाव वर्ते नाव पदवेचे नाव तुझी वाट उक्ते करचे नाव उला मारते जेजूच्या नावा.
जेसू सलवानी तुका सोड नसुदी जेसू सलवानी तुका सोड नसुदी खंय आसय थंय तो जेजूचें नांव उलो मार कंटिन्यू उलो मारते राव कंटिन्यू उलो मारते राव कंटिन्यू उलो मारते रावा जेसू जेसू सगळी सगळी म्हणत जेसू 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 तोंड उक्तें दवरून म्हणत जेसू जेसू व्हडल्यान व्हडल्यान जेसू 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 आपोड सुम्या आपोड जेजू जेजू आपोड जेजू आपोड जेसू जेजू आपोड जेजू जेसू तुका हात नाही ते सदनी हात वैर बार आणि जेजूच्या नांव उलो मारा कंटिन्यू उलो मार कंटिन्यू उलो मार कंटिन्यू उलो मार तोंड उक्तें जेजू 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 म्हणते रावा जेसू खंय आसा त्या आसोते जेजूच्या नांव उलो मारया बळा जेसू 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 जेजू जेजू दोन्ही हात नीट वैर बार दोळे तुझे दांप्या बळा दोळे तुझे दांप्या बळा जेसू दोळे तुझे दांप्या बळा उलो मार जेसू जेसू जेजू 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 सगळ्या आमी दिमी घालया येद्या व्हडा सक्रामेंता म्हणून ते जेजूक आमी आराधन करुया अर्घ दिवया व्हडा सक्रामेंता नमन करुया मैद्या रूपा बोधला नव्यो रीती आदाया सर्वोन प्रेच्या अस्कत विश्व्या भावार्थाचे बोलिव्या जसे बाबा तसेच मुक्ता उल्हासाने स्तुतीचा बुद्धी महिमा ससना ससना एकाच ताळ्या हसीता दोगाय दोगाय शास्पिरितान समासमिना वार्ता प्रार्थया सुम्या जेजू क्रिस्ता खरेच तो देव ह्या उंड्या रुपार तुका आमच्या संगी हाजीर आसाय आज सर पिडेस्तांचेर भुरग्यांचे तरणाट्याचेर ह्या कुटुंबादारांचेर तुजे आशिर्वाद घाल आमकां सगळ्यांक उजवाडाची ती भुरगीं कर आनी तुज तूं आमकां आदार दी तूं जावन आसा सत वाटांनी जिवीत आमकां तुज्या वाटेन तूं चलय हे आमी मागता त्याच क्रिस्त आमच्या सुम्या वरवीं जेच्या आशिर्वादाक तकले आमी बागुय प्रागाच्या बाळका जेजूचें नोवेन मनशांच्या भुरग्यां सांगाता रावन सो म्हजो संतोष म्हणटा सोमी जेजो मनशांचो इश्ट जावन जियेलो सरतरांच्या गरजांनी तो मनशांक पावलो पिडा गूण करून दैवीक वयस म्हणलें नांव ताका फावो जालें नेणाऱ्यांक शिकयलो जेजू मेस्त्री म्हूण वाडलो आतां ताच्या पवित्र बाळपणांतल्यान मनशांक तांच्या सरगरजांनी तो पावता प्रागाचो जेजू बाळक म्हणटा कितलो सर तूं म्हाका मान करताय
तितलें चड हांव तुका आशिर्वाद दितां. सर आमची मागणी आनी तेसावा बाळका जेसू मुखार आमी दवरया. प्रत्येक जावन आमची कुटुंबां आमी बाळका जेजूक समर्पया. सांगाता आमी म्हणया, ए भगेवंत जेसू बाळका, तुजी सर पदवी ज्या पितरान उगडापी केल्ली आसता आनी तुजो हात बेसावन दिवन कुकोवलेलो आसता, तुका पातयेन उलो मारतल्या सगळ्यांक दयेन आयक आनी तुज्या बेसावांनी भर. आमेन. आमचे बापा सर्गींच्या, तुजें नांव पवित्र जावं, तुजें राज आमकां येवं आनी तुजी खुशी सर्गार जाता तशीच संवसारांत जावं. आमचो दिसपडतो ग्रास आमकां दी आनी आमी आमचे सुकलेल्या बक्षितांव तशी आमची पातकां बगोस आनी आमकां ताळलेन पडोवंक दिनाका पण वायटांतलें आमकां निवार. आनी देवा सुपूत मनीस जालो आनी आमच्या मोदेंची येलो. नमान मरे एकूच भरलेले सुमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुजे कुजेचें जेजू. भगवंती मोरये देवाचे मे अमा बापयां खाते विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या कळेन. आमेन. आनी देवा सुपूत मनीस जालो आनी आमच्या मोदेंची येलो. नमान मरे एकूच भरलेले सुमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुजे कुजेचें जेजू. भगवंती मोरये देवाचे मे अमा बापयां खाते विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या कळेन. आमेन. आनी देवा सुपूत मनीस जालो आनी आमच्या मोदेंची येलो. नमान मरे एकूच भरलेले सुमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फॉल तुजे कुजेचें जेजू. भगवंती मोरये देवाचे मे अमा बापयां खाते विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या कळेन. आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्या जशें आदी तशें सदां सदां सर्वदा. आमेन. जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आनी आयक आमचें मागणें. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्या जशें आदी तशें सदां आनी सदां सर्वदा. आमेन. जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आनी आयक आमचें मागणें. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्या जशें आदी तशें सदां आनी सदां सर्वदा. आमेन. जेजू बाळका आमचेर बेसांव घाल आनी आयक आमचें मागणें. जेजू बाळकाक मागणें. हे अजापांच्या जेजू बाळका आमच्या बेजार काळजांचेर एका कुळची दीस घाल म्हूण तुजे मुखार सरपडून आमी मागता. तुजें इतलें बिरमोतीन भरलें मोवाळ काळीस आमची मागणी स्विकारसूं दी आनी इतल्या त्रेगान मागची कृपा आमकां दिवं दी. काड आमचे वयले सर कस आनी रासपण तुजे कुमक आनी बुजवण आमकां धाड. बापा आनी पवित्र आत्म्या सांगता आमी तुका वर्णुच्याक सदां सर्वदा. आमेन. बाळका जेजून आमच्या जिवितान केल्ल्या सर उपकारांक आमी अर्गां दिवया. सांगाता आमी म्हणया, ये बो उदार बाळोक जेजू, तुजे मुखार आमी सरपडटा. तुवें आमकां दया केल्ल्या देवडा उपकारां खातीर आमची अर्गां भेटोवंक आमी आयल्या. तुजे काकुळटी आमी वर्णितल्या. सू जावन आसा आमचो देव, रचणार आनी सांबाळणार. आमची सगळी पातयेणी तुजेर आमी दवरता. तुज्या येवच्यापाच्या इमाची मरिफात तुजी भक्त सगळ्यांनी विस्तारून दी. सर लोक तुज्या बाळपणाक मान दिवं दी आनी तुजी काळनातली दैवीक मजल सोडून दी. सस्तुती आनी महिमा जावं तुका बाळका जेजू. आमेन.